शीर्षं देवं विश्वाक्षं विश्वशम्भुवं विश्वं नारायणं देवमक्षरं परमं पदं विश्वतः परमान् नित्यं विश्वं नारायणं हरिं विश्वमेवेदं पुरुषस्तद्विश्वमुपजीवति पदं विश्वत्सात्मेश्वरगं शाश्वतगं शिवमच्युतं नारायणं महाज्ञेयं विश्वात्मानं परायणं नारायणो परो ध्याता ध्यानं नारायणपरः यत्स किञ्चित् जगत्सर्वं दृश्यते श्रूयतेऽपि वा अन्तर्बहिः जगत्सर्वं व्याप्यधोमुखम् अधो नित्याविदस्यान्ते नाभ्यामुपरि तिष्ठति ज्वालमालाकुलं भाति विश्वस्यायतनं महत् सन्ततगुं शिलाविस्तुलम्बत्याकोशसन्निभं तस्यान्ते शिशिरगुं सूक्ष्मं तस्मिन् सर्वं प्रतिष्ठितं तस्य मध्ये महानग्निर्विश्वार्चित् विश्वतोमुखः सोग्रभग्निभजन्तिष्ठन्नाहारवजरकविः तिर्यगोर्ध्वमदशायीरश्मयस्तस्य सन्ततः सन्तापयति स्वन्देहमापादतलमस्तकः तस्यायाशिकाया मध्ये परमात्मा व्यवस्थितः स ब्रह्मस्य शिवस्य हरिश्चेन्द्र सोऽक्षरः परमस्वराट् हृदगं सत्यं परं तन्नो विष्णु प्रचोदयात् निरञ्जनाय विद्महे नीलाभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात् श्रीयकान्ताय कल्याणनिधये निधयेऽर्थिनां श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय मङ्गलं श्रीयकान्ताय कल्याणनिधये निधयेऽर्थिनां ऋष्यशृङ्गार्जिताय गविरङ्गाय मङ्गलम् मंगलम कौसलेन्द्राय महनीय गुणाब्धये चक्रवर्तितनूजाय सार्वभौमाय मंगलम वेद वेदांत वेद्याय मेघश्यामलमूर्तये पुंसा मोहन रूपाय पुण्यश्लोकाय मंगलम विश्वामित्रांतरंगाय मिति दंडकारण्यवासाय खंडितामरशत्रुवे रुद्रराजाय भक्ताय मुक्तिदायास्तु मंगलम सागरं शबरीदत्तफलमूलाभिलाषिने पुत्रोदिक्ताय सकृतायास्तु मंगलम मंगलाशासनं पदहिमाचार्य पुरोगमै सर्वैश्च पूर्वैराचार्यै सकृतायास्तु मंगलम्। कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय मंगलम् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् निरञ्जनाय विद्महे नीलाभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात् श्रीयकान्ताय कल्याणनिधये निधयेऽर्थिनां श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय मंगलम् श्रीयकान्ताय कल्याणनिधये निधयेऽर्थिनां ऋष्यशृङ्गार्जिताय गविरङ्गाय मंगलम् ओं महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओं धनुर्धराय विद्महे सर्वसिद्धि च धीमहि तन्नो धर प्रचोदयात् ओं गणानां त्वा गणपतिगं वदामहे कविं कामुपमस्तमस्तवं ज्येष्ठराजं ब्रह्मणा ब्रह्मणस्पदानं शृण्वन्ति विस्मितासादनम् ओं एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् सशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसेनुहेक्षणं सहरावक्षस्थलकौस्तुभश्रियं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजम्।